এই বদিটা কুমারদের ক্যামেরাতে ছবি উঠছে। ও আচ্ছা তাহলে বারবার ভালো করে। ওকে রেডি। কিছু বাদ দিও না। এন্ড আপনি আছেন। রেডি 1 2 3 দাদা বসেন বসেন। আমরা বসে আপনি বসে সব আমরা আমাদের সাথে না। তুমি বসে। দাদা আমাকে কিছু বলতে। হ্যাঁ অবশ্যই। আমি আজকে যেন অফিশিয়াল ক্যামেরাম্যান। এই কুমারদের দিকে তাকান। এটা একটু দেখে যাক। এখন হচ্ছে তুমি হ্যাঁ
চিত্তে বিধিপূর্বক পাঠক সকল কল্যাণ প্রাপ্ত নিতে কোনো সংশয় নাই। দেবীকে প্রসন্ন করার একমাত্র উপায় দদাতি পদি গিন্নাতি দেবীর চরণে সর্বান্তকরণে আত্মসমর্পণ পূর্বক দেবীর অধীন জীবন যাপন। মহাদেব এইরূপ কিলকে দেবী চণ্ডীকে কালিত বিস্তৃত করেন। বিধিপূর্বক কিলক শূন্য নিত্য সর্বান্তকরণে আত্মসমর্পণকারী পাঠক দেবীগণ সিদ্ধ গন্ধুর রূপায়িত হন। ন চৈব অপাটবং তুষ্য ভয়ং কাপি ন জায়তে ন অপবিত্রবশং জাতি মিত্রে চ মুক্তমাপ্নুয়াত জ্ঞাতা পারুভ্য কুর্বীত হি কুর্বাণো বিনশ্যতি ততো জ্ঞাতিভ্য সম্পূর্ণ ইদং পারভ্যতি বুধো সৌভাগ্যদাদি চিৎ দৃশ্যতি লরণাজনে তৎসর্বং তৎপ্রসাদেন তেন চক্ষুম ইদং শুভং মানে অস্মিনযুক্তে সম্পত্তি উচ্চৈকে ভবতি তত পারভ্যবে তত বিশুদ্ধ তৎপ্রসাদেন সৌভাগ্য আরোগ্যমেব চ সর্বকর্মবিদুতার অপবিত্র বিবর্জিত হয়ে ভ্রান্তি মুক্তপ্রাপ্ত হন। সর্বকর্মে অগ্রতো অমুং মহাদেব ইদং কিলং বারো নমো কৃষ্ণ অলঙ্কৃতা গীতা পরিবৈজং সমাহিত ইতি বিষ্ণু পরমং পদ সদা পশ্যন্তি সূরয় দিবিব চক্ষুরাতম ওম মাধব মাধব মাচি মাধব মাধব হৃদি সরন্তি সাধব সর্বে কাশ্য মাধব ওম অপবিত্র পবিত্র বা সর্বাবস্থায় গতি হবি শরৎ কুণ্ডলিকাক্ষ সপ্রত সূচি ওম শ্রী অবদুর্গা দেবী নমঃ ওম চণ্ডিকা ওই নমঃ। সবাই হাতে ধরুন। যশ দেহি ভাগ্যম ভগবতী দেহি মে পুত্রাং দেহি ধনং দেহি সর্বাং কামশ্চ দেহি মে এষো পুষ্পাঞ্জলি রিং রিং দুর্গা ওই নমঃ ওম হর পাপম হর ক্লেশম হর সুখম হর সুখম হর রোগম হর ক্ষোভম হর মারি হরিপ্রিয় এষো পুষ্পাঞ্জলি রিং ওম দুর্গা ওই নমঃ ওম কায়েন মনসা বাচা কর্মণা যৎ
कृतं मया ज्ञान कृतं पापं दुर्गे तम हर दुर्गतिम एष पुष्पांजलि ओम दुर्गा वै नमः आरो दुईबार बोलबो ओम आयुर्देहि यशोदेहि भाग्यम भगवती देहि मे पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामश्च देहि है देहि मे ओम पुष्पांजलि दुर्गा वै नमः ओम हर पापम हर क्लेशम हर सुखम हर रोगम हर क्षोभम हर मारी हर प्रिय येषु पुष्पांजलि ओम दुर्गा वै नमः ओम कायेन मनसा वाचा कर्मणा यत् कृतं मया ज्ञान कृतं पापं दुर्गे तम हर दुर्गतिम एष पुष्पांजलि ह्रीं दुर्गा वै नमः आरो एक बार बोलो ओम आयुर्देहि यशोदेहि भाग्यम भगवती देहि मे पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामश्च देहि मे ओम दुर्गा वै नमः हर पापम हर क्लेशम हर सुखम हर रोगम हर क्षोभम हर मारी हर प्रिय येष पुष्पांजलि ह्रीं दुर्गा वै नमः ओम कायेन मनसा वाचा कर्मणा यत् कृतं मया ज्ञान कृतं पापं दुर्गे तम हर दुर्गतिम एष पुष्पांजलि ह्रीं दुर्गा वै नमः একটা ট্রেন দেবই মহাদেবই শিবা ওই শততম নম নম প্রকৃতই ভদ্রা ওই নিয়তা গুণতা স্মৃতান ওম রুদ্রা ওই নমঃ নিত্যা ওই নমঃ গর্জেই নমঃ ধাত্রেই নমঃ জ্যোৎস্না ওই নমঃ চেন্দুরূপিণ সুখা ওই শততম নমঃ ওম কল্যাণে প্রণতা বৃদ্ধে সিদ্ধে পূর্ব নম ওম সর্বমঙ্গল মঙ্গলে শিবে সর্বার্থ সাধিকে শরণ্যে ত্রম্বকে গৌরী নারায়ণী নমস্তুতে ওম দুর্গা দেবী নমঃ নমঃ ওম চণ্ডিকা দেবী নমঃ নমঃ ওম শ্রী ভবদুর্গা দেবী নমঃ নমঃ ओम विष्णु तद विष्णु परमं पद सदा पश्यन्ति सूरय दिविव चक्षुरातम ओम माधव माधव वाची माधव माधव हृदि सरन्ति साधव सर्वे काश्य माधव ओम अपवित्र पवित्र सर्वावस्था गति हपि शरद पुंडरीकाक्षम शब्द शुचि ओम नारायणै नमो नमः ओम विष्णुवे नमो नमः ओम चंडिकावै नमो नमः ओम भवदुर्गा देवी नमो नमः फूल सबार हाथे देन दादा दिन फूल एक बार देওয়া হবে मंत्र 3 বার বলা হবে Yo, you think your mom would let me play video? How hard can it be? Pretty, look at your dad. He's staring at you. Okay, he's looking at ओम आयुर्देहि यशोदेहि भाग्यम भगवती देहि मे पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामश्च देहि मे एष पुष्पांजलि ह्रीं दुर्गा वै नमः ओम हर पापम हर क्लेशम हर सुखम हर रोगम
हर खोभम हर मारिं हर प्रिय येशु पुष्पांजलि रिंग दुर्गा वै नमः ओम कायेन मनसा वाचा कर्मणा जत कृतं मया ज्ञाना ज्ञान कृतं पापं दुर्गे तं हर दुर्गतिम येशु पुष्पांजलि रिंग दुर्गा वै नमः আমি আরো দুইবার বলবো ओम आयुर्देहि जश देहि भाग्यं भगवती देहि में पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामश्च देहि में येषु पुष्पांजलि रिंग दुर्गा वै नमः ओम हर पाप हर पाप हर क्लेश हर सुख हर सुख हर रोग हर क्षोभ हर मारिं हर प्रिय येषु पुष्पांजलि रिंग दुर्गा वै नमः ओम कायेन मनसा वाचा कर्मणा जत कृतं मया ज्ञान कृतं पापं दुर्गे तं हर दुर्गतिम येषु पुष्पांजलि रिंग दुर्गा वै नमः आरो एक बार ओम आयुर्देहि जश देहि भाग्यं भगवती देहि में पुत्रान् देहि ओम नमः शिवाय ओम आयुर्देहि जश देहि भाग्यं भगवती देहि में पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामश्च देहि में येषु पुष्पांजलि रिंग दुर्गा वै नमः ओम हर पापं हर क्लेशं हर सुखं हर सुखं हर रोगं हर क्षोभं हर मारिं हर प्रिय येषु पुष्पांजलि रिंग दुर्गा वै नमः ओम कायेन मनसा वाचा कर्मणा जत कृतं मया ज्ञान कृतं पापं दुर्गे तं हर दुर्गतिम येषु पुष्पांजलि दुर्गा वै नमः आरो एकबार बोलबो ओम आयुर्देहि जश देहि भाग्यं भगवती देहि में पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामश्च देहि में येषु पुष्पांजलि रिंग ओम दुर्गा वै नमः ओम हर पापं हर क्लेशं हर सुखं हर सुखं हर रोगं हर क्षोभं हर मारिं हर प्रिय येषु पुष्पांजलि रिंग दुर्गा वै नमः ओम कायेन मनसा वाचा कर्मणा जत कृतं मया ज्ञान कृतं पापं दुर्गे तं हर दुर्गतिम येषु पुष्पांजलि रिंग दुर्गा वै नमः আপনারা ফুলগুলি কোথায় রাখবেন ফুলগুলি নমঃ দেবৈ মহাদেবৈ শিবাयै সততং নমঃ নমঃ প্রকৃতৈ ভদ্রাयै নিয়তা প্রণতা স্মৃতাং ওম रुद्रावै नमः नित्यावै नमः गर्जै नमः धात्रै नमः ज्योत्स्नावै नमः चेतनरूपिणी सुखावै सततां नमः ओम सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते ओम ओम चंडिका देवी नमः
ओम श्री भवदुर्गा देवी नमः। ओम सर्वदेवता सर्वदेवीभ्यै नमो नमः। সবাই ভালো থাকুন, সুস্থ থাকুন।
Vicino,